एक JCB permanent रहवै इस गाम में, अर उसका पंजा कदे भी चाल सकै है। ठीक सै, कोनी गेरूं, पर मेरी बात भी कान खोल के सुन लिए। आज पाछे तन्ने भी सरकार का 1 रुपया कोनी खाण दूं, कदे किसे चक्कर में हो रहा हो। आज जब मैं गाल में तलाशी लेण जाऊं थी, तो सरपंच गाल में पुराणी ईंट लगाण की बात कर रहा था। मन्ने तो करड़ा कर दिया आज वो। अरे ओ पागल, क्यों फालतू लोगां तै मतलब राख्या करै? के मतलब था तन्ने इन बातां में पड़न का? मैं तो पहले ही कहूँ थी, यो आदमी घणा फ्रॉड और भ्रष्ट सै। बेरा ना इसे इसे आदमी सरपंच कुकर बण ज्या हैं। मधु, ए बेटी मधु। हाँ माँ, के कहो थे? हे लाडो, एक मग्गा लासी का प्या दे नै, लासी पीण का जी कर रहा है मेरा तो। माँ, अपणी लासी तो आज सुथरी ना बण रही। 10 मिनट रुक तू, मैं पड़ोसियां के तै ले आऊँ, फेर पी लिए। ठीक सै बेटी। ए बेटी, तावली आइए माड़ी ही। माँ, या आ गई, अरे या आई, बैठूं कोनी उड़ै। ठीक सै बेटी। लो सरपंच साहब, या ही है वा गली। हाँ रे। हाँ सरपंच साहब। या गाल बणवाण खातर ईंट मंगवाई थी भट्ठे पर तै, वे आ ली के? सरपंच साहब, ईंट तो जब आवेंगी जब आप मंगवाण की कहोगे। तो न्यू करिए, इस गाल खातर जो ईंट आवे ना, वे सारी नई मत मंगवाइए। तेरा अंदाजा के कहवै, कितनी ईंट लाग जाएंगी इसमें? सरपंच साहब, 20 एक हजार ईंट तो लाग ही जाएंगी, मान लो। तो न्यू करिए, 10,000 नई ईंट मंगवा लिए, बाकी पुरानी लगा देंगे। अरे, जब दो पीसे अपने ना बचेंगे, तो फिर सरपंची किस काम की करां हां? ठीक कहो सरपंच साहब। ना सरपंच साहब, आपकी या बात गलत सै। जो पैसा सरकार नै गाम के विकास खातर दे राख्या है, उसनै गाम के विकास में लगाओ, उसतै खुद की गोज भरण की ना सोचो। देख बोड़िया, यो मसला तेरा ना सै, यो मसला मर्द माणसां का सै। अर तेरा बोलणा इस मामले में ठीक ना सै। तू अपणे घर का चूल्हा चौका संभाल बस। क्यों सरपंच साहब, क्यों ना बोलूं मैं? यो मसला गाम के विकास का सै, ना कि मर्द अर लुगाइयां का। अर गाम तो सबका है, चाहे उसमें लुगाई हो अर चाहे मर्द हो। अर गाम के विकास में सबकी भागीदारी होणी चाहिए। भाभी, तन्ने के मतलब है, कौन के करे है, के ना? तेरा इस मामले में किमे लेणा ना देणा ना, क्यों खामखा पंगे में पैर फंसावे सै? अच्छा, नू तो ये सरपंच सारे ग्रांट खुद खा जाएगा। इसका बस चाले तो ये गाम में एक पैसा ना लगावे, सारे रुपया नै खुद हजम कर जाएगा। देख बोड़िया, तू जाके अपणा काम कर ले अर हमनै अपणा काम करण दे। सरकार का दिया होड़ा ग्रांट सही जगह पे लगाणा चाहिए और यो सुनिश्चित करणा हर ग्रामवासी का फर्ज है। ए मेरी बुआ, तू जा इब आड़े तै। अर संदीप भाई, सारी ईंट नई मंगवा लिए, जो भी इस गाल में लागैं, ठीक सै? ठीक सै सरपंच साहब। वैसे इब तो खुश सै? हाँ सरपंच साहब, या बात ठीक सै आपकी। जा इब। ले तो इब फोन करूँ भट्ठे आले धोरै। अरे डट जा, तेरी भी झाल ना डटती। नई ईंट तो बस 10,000 मंगवाणी है, बाकी पुराणी पेलणी है। सरपंच साहब, आप तो एकदम तै ही पलटी मार गए। अरे जो पलट्या नहीं वो किसा सरपंच? अरे वा तो मन्नै इस तै पंडा छुटावण खातर कह्या था। अच्छा। हाँ, जै आपां लोगां हिसाब तै सरपंची करांगे, तो आपां किस नाम के सरपंच भाई? या बात तो सही कहो सरपंच जी। चाल चालिए भाई, आड़ै खड़े खड़े गर्मी और लागण लागी, घरां चालां अर नींबू पाणी बणवा के पीवांगे। आ जाओ, बैठ। चाल AC चला। नू करूँ हूँ, घरां मधु धोरै फोन करती हूँ, रोटी ले आवैगी। फोन ना ठाया, बेरा ना कड़ै बड़ रही है। चलो कोई ना, काम लाग रही होगी, देखेगी जब कर लेगी। सरपंच साहब, गालां में लाइट भी तो लगवाणी है। अरे किसे आगे जिक्रा भी ना कर दिए इस बात का, ना यो सारा गाम मेरे स्यारा हो जाएगा। के बात है, कोनी लगवाणी के लाइट? अरे लाइटां नै फूकेगा के? गालां में लाग्योड़ी लाइट ना तेरे काम आणी, ना मेरे काम आणी। पर जो ग्रांट का पैसा आवैगा लाइटां खातर, वो तेरे भी काम आवैगा अर मेरे भी काम आवैगा। ठीक सै, समझ गया। अरे इस चोंच नै बंद राखिए, खोलिए ना किसे आगे, कदे जिक्रा करते, समझ गया? ना, ना, किसे आगे ना करूँ जिक्रा। अर जे कोई तेरे तै न्यू बूझे, ग्रांट ग्रुंट के आ रह्या सै अर के ना आ रह्या, तो कह दिए, भाई सरपंच का काम सै, सरपंच जाणै इस बारे में। सरपंच, राम राम। ओहो, राम राम काका। और ठीक सो? हाँ, ठीक सां, आप बताओ। एक छोटा सा काम था। हाँ, बता काका, के काम था? ओ सरपंच साहब, तेरी काकी की पेंशन नहीं बणी सै, एक साल हो गया। तो न्यू करिए, सांझ नै ताई के कागज लेके घरे आ जाइए, फिर देखांगे। अच्छा, ठीक सै भाई। हाँ काका, बंध जाएगी काकी की पिलसण, तू चिंता ना करे। ठीक सै भाई, फिर सांझ नै आऊंगा मैं घरां। ठीक सै काका, आ जाइए। अच्छा भाई। सरपंच साहब, हमने आधे गाम की पिलसण बनवा दी, ताई की क्यूकर रहगी? अरे वा इनके लिछड़ां के कारण रही है। वा क्यूकर? हमने आज तक जिसकी पिलसण बंधवाई सै, उसके काम करवाण के पैसे लिए हैं। हाँ, या बात तो सै। अर ये इतने कंजूस सैं, अक पैसा हाथ तै छोड़ना ए ना चाहते। वा कहावत तो सुणी होगी तन्नै, कुछ पाण खातर कुछ खोणा पड़ै है, पर ये पाणा पाणा चाहवैं हैं, खोणा कुछ ना चाहते। हाँ, या बात तो सै। बेफालतू में इनका कुणबा कदे पैसा खर्च करता ना देख्या मन्नै। फेर आपां नै भी सरपंची खातर पहले ही घर फूक राख्या है, पाणी की तरियां पैसा बहा राख्या है। जब जाके या सरपंची मिली सै, जब हमनै सरपंची फ्री में ना मिली, तो हम क्यूँ फ्री में लोगां के काम करां भाई? अर वैसे भी हर काम की कोई कीमत होया करे। बात तो आपकी भी सारी सही है सरपंच साहब। अरे माणस तो मैं सही ए सूं, वा अलग बात सै, कोई मानता कोन्या। चाल इब। चलो। ले माँ, ले आई हूँ लासी। हे बेटी, ठीक सै, यो तेरा फोन बाजा था, मन्नै तो ठाणा ना आया। फेर देखूंगी इसनै तो, पहलां तेरे तै लासी घाल के दे दूँ। ले, ले जा भीतर देख ली। ले माँ, पी ले लासी। नून गेर ली होगी? गेर दिया। ठीक सै, देख ले किसका फोन वो। देखूं। ये तो उनका फोन आयोड़ा है, खेत में जा रहे बेरा ना के कहंदे होंगे। हेलो। अरे कड़ै बिजी हो रही थी? मैं लासी लेण जा रही थी पड़ोस में। क्यों, अपणे ना बिलोया के दूध? दूध तो बिलो लिया था, फेर लासी अपणी आज बढ़िया ना बणी, ज्यांतै पड़ोस में तै लेण गई थी। ठीक सै, फेर तावली रोटी लेके आ जा खेत में, फेर मन्नै जाणा है कड़ै। ठीक है, आऊँ। ठीक सै। सिट्टे भी आ गए, ये जानवर लाग गए खाण। आ! आ! सैनी। हाँ, आ गए। हाँ, आ गया। अपणे कागज दिए मन्नै एक बार। सरपंच धोरै जाऊंगा शाम नै, देखूंगा बात बणगी तो। बेरा ना, सारे गाम की पिलसण बणगी, एक मैं ही रह रही हूँगी। मिल्या था इब सरपंच मन्नै बाहर गाल में, सांझ का टाइम दिया सै उसनै। ठीक सै, जा आइए एक बार। हाँ, उड़ै तो चल्या जांगा। रोटी बणगी के? हाँ, बण रही सै, ल्याऊं घाल के? हाँ, ल्याओ नै, फेर खा के थोड़ी ही देर नींद ल्यूंगा। ठीक सै, ल्याऊं सूं। ल्या। बेटी, के करे है? माँ, तेरे बेटे का फोन आ गया था, उनके खेत में रोटी लेकर जाऊँ। ठीक सै बेटी, दे आ, उसनै भी भूख लाग रही होगी, बखत का ही गयोड़ा। मैं भी तेरे बाबू नै रोटी घाल के दे के आऊँ। माँ, बाबू आ गया? ले तो फेर मैं घाल दूँ बाबू की रोटी। ना बेटी, तू जा खेत में, क्यूँ वार करे सै? रोटी तो मैं आप घाल दूँ तेरे बाबू नै। ठीक सै, मैं जाऊँ। हे भगवान, बहू बेट्यां कानी तो मौज कर राखी सै। मैं तन्नै कहूँ, राम इसा बेटा अर इसी बहू सब नै देवै। न्याल हो री सूं। आ जाओ जी, रोटी खा ल्यो। आया। तावली आ गई। के बात, जमा ए पंजा रेस पै टेक रखा था? और के आपने भूखा मरण देती? अच्छा, के लाई है फिर खाणे में? घिया का रायता है, दही है, रोटी है। खोल फिर टिप्पन, क्यों लेट करण लाग रही है? हाँ, खोलूँ हूँ। एक बात बताऊँ आपने? कौन सी? आज जब मैं गाल में तलाशी लेण जाऊँ थी, तो सरपंच गाल में पुराणी ईंट लगाण की बात कर रहा था। मन्नै तो करड़ा कर दिया आज वो। अरे ओ पागल, क्यों फालतू लोगां तै मतलब राख्या करै? के मतलब था तन्नै इन बातां में पड़ण का? क्यों? वा गाल अपणी कोन्या के यो गाम अपणा कोन्या? आदमी नै गलत तै गलत अर सही तै सही कहणा चाहिए। खाओ पियो अर हागो मूतो तो डांगर भी सैं। ये गाम के बड़े स्याणे काम होया करै। इब लग तो हमें ना बोले, तन्नै के जरूरत पड़गी बोलण की? या जरूरत तो सबनै सै। अर गाम का सरपंच गाम के विकास खातर होया करै, ना कि ग्रांट के पीसे खाण खातर। ठीक सै, तू मन्नै इब चैन तै रोटी खा लेण दे। ले। खा लो, खा लो। चलो छाया में बैठ जाओ। आ जा। सरपंच साहब, या सामलात आली जमीन का भी बड़ा मसला है, इस तै क्यूकर निपटोगे? अरे, एक गाड़ी पुलिस की आओगी भर के, अर एक पीला पंजा आओगा, यो मसला आप हल हो जाएगा। एक बात और भी सै। के? सामलात आली जमीन पे कब्जा आपने भी कर रखा है, उसका के? अरे सरपंच मैं सूं, मैं जो कहूँगा ना, वो ही होवेगा। अर मैं जिस जगह नै सामलात की बताऊँगा, उड़ै बिना सोचे समझे पीला पंजा चालेगा। अर मैं पागल सूं के, जड़ै मन्नै कब्जा कर राख्या, मैं उसका जिक्रा करूँगा? आप तो ना करो, अर ये गाम आले रहे, इन म्ह तै किसे नै कर दिया तो? अरे गाम आल्यां नै मैं इतनी आसानी तै ना बोलण द्यूँ, तू चिंता ना करे इस बात की। ठीक सै। कृष्ण बेटा, राम राम। राम राम काका, आ जा बैठ। हाँ, बैठ गया बेटा। ले बेटा, ये तेरी काकी के कागज ले आया हूँ पिलसण ताईं। संदीप, ले देख भाई। देख ले बेटा, कोई कमी तो ना सै इनमें? ना ताऊ, कागज तो पूरे हैं, कोई कमी कोन्या। बस तो कृष्ण बेटा, जब कागज पूरे सैं तो फेर के दिक्कत सै? काका, कागज पूरे हुए तो कुछ ना होता। काम कढवाण खातर माणस नै सौ पापड़ बेलणे पड़्या करें हैं। के मतलब बेटा, मैं समझा कोन्या कुछ। के करणा पड़ेगा और? काका, आजकल कोई भी काम फ्री में ना होता। माणस नै कोई भी काम करवाण खातर गोज में तै पीसे काढणे पड़े हैं। पर बेटा, वा तो तेरी काकी की पिलसण बणवाणी है, कागज पूरे सैं, 61 साल की वा हो ली, फिर के रह गया? ताऊ, सरपंच साहब का कहणा यो है, अगर जै ताई की पिलसण बंधवाणी है ना, तो जो ऊपर बैठे हैं उन्हें भी किमे देणा पड़ेगा, जब जाके काम बणेगा। पर या तो बेटा सीधे सीधे रिश्वत मांगो हो तम। तो थमने कौन से फ्री में वोट दिए थे? दारू की बोतल तू ले जाया करता, बीड़ी माचिस तू ले जाया करता, अर खूब ठंडे पिए। जब थम बिना मतलब के फ्री में वोट ना दे सकते, तो मैं क्यों थारा काम फ्री में करूँ? मतलब बिना पीसे लिए तू काम ना करे? ना, कोन्या होवे। इस खातर थोड़ी गोज ढीली करनी पड़ेगी काका। ना भाई, मैं तो ई काम का एक आना ना दूं। ताऊ, क्यों घणा औखा हो रहा है? 1000-2000 रुपया में कुछ ना होंदा। ऊं तो हम इस काम के 5000 रुपया लिया करां, पर कोई ना, तू 1000-2000 दे दिए अर बात नै खत्म कर। जब ताईं तेरे बरगे भ्रष्ट लोग इस सिस्टम का हिस्सा है ना, म्हारा देश न्यूए भीतर तै खोखला होगा। अर दारू की बात करे है, अरे म्हारे घर में तो कोई हाथ भी ना लाता। किसने के कही, मन्ने नहीं बेरा। तू बता, तन्ने कद सी मेरे ते दी? देश का मन्ने ठेका ना ले रख्या काका, सरपंच मैं हूँ और बहुत खर्चा लगा के सरपंच बण्या हूँ। यो किते तै तो पूरा करूंगा। सरकार तो ग्रांट देती ना, बता मैं कड़े जाऊं? ठीक सै सरपंच, राम राम। ताऊ का तो छो उठ गया था। अरे उठ्या रहेगा छो, अपना के बिगाड़ेगा? अरे न्यू कर, तड़के गाम में गेड़ा मारांगे, देखांगे किसने कितनी जमीन दबा राखी है। ठीक सै सरपंच साहब। सैनी, यो पिलसण ना बणवावै। क्यों? क्योंकि पैसे मांगे है। एक बात बताओ, पिलसण तो हर बूढ़े आदमी का हक सै, यो अपने घर तै देगा? अरे सरकार देगी। अच्छा बाबू, इसका मतलब यो है, माँ की पिलसण बणवाण खातर यो रिश्वत मांगे है? हाँ भाई, इसकी बातां तै इसा ए लागे है। मैं तो पहले ही कहूँ थी, यो आदमी घणा फ्रॉड और भ्रष्ट सै। बेरा ना इसे इसे आदमी सरपंच कुकर बण ज्या हैं। बण जा कुकर, गाम बनाणिया। हर लोग दारू पी के वोट देवे हैं, देश की दारू बांटी थी इसने। हर दारू पर लोग न्यू टूट के पड़े हैं, ज्यूकर हाड्डी पे कुत्ता। कोई ना बाबू, मेरा दोस्त है, वो सचिव है, उससे बात करूंगा माँ की पिलसण खातर, वो बनवा देगा। कर ले भाई बात, जब बात बन जाए तो। ठीक सै बाबू। एक काम और करियो, इस हरामी सरपंच की सच्चाई और बता के आइयो उनने। ना बेटी ना, कुछ नहीं कहना बेटा। एक बात बताओ, हमने के लेना है इसतै? म्हारा काम हो जाओ, यो सुसरा कुएं में पड़ो, झेरे में लिकड़ो। बाबू, नुए तो इन चीजां का सुधार कोनी होंदा। क्यों, कोई गलत के खिलाफ आवाज तो उठाओ कोनी। सही कहो है बहू, कोई ना बोलेगा इसने तो फिर राह पा जाएगा, तड़का और किसी का भी काम ना बनाओगा। एक बात बताओ, यो सारा गांव सै, जब कोई आवाज ना उठाता, तो हमने दुश्मनाई लेणी मोल जरूरी सै के? बाकी बेटा, तू भी समझदार सै, स्याणा हो रहा है, देख ले जो ठीक लागे। फिर किसे न किसे ने तो बोलना ही पड़ेगा। अगली योजना मोर बन गया तो भट्ठा गोल करे देगा। ठीक सै, थम टेंशन ना लो, मैं आप देख लूँगा के करना है। देख लिए भाई। लो, चा पी लो। ले। के सोचो हो, किमे गहरी चिंता में लागो हो? बैठ। मैं न्यू सोचूं था, ये जो पंचायती किल्ले हैं, आपां ठेका पे ले ल्यां तो? ले लो, अपने तो लवे लागते सै, बढ़िया काम हो जाएगा। बढ़िया काम तो हो जाएगा, पर यो सरपंच अच्छा माणस तो कोन्या, अर अपने खातर हो भी कोन्या। एक दिन तन्ने गाल में टोक दिया, अर एक दिन बाबू भिड़्या है उस गेल्या। तो के बात होगी, सरपंच तो सारे गांव का सै, अर आपां भी इस गांव में रहवां हां, अर नू भी सरपंच खातर तो सारे बराबर होया करें। होणा तो बेरा ना के के चाहिए मधु, पर सै तो कोनी। होणा चाहिए अर सै में बहुत फर्क सै। फिर इब? इब नू सोच के कंफ्यूज हो रहा हूँ, किल्ला की बोली लगाऊं कि ना लगाऊं। अगर आपका दिल गवाही दे रहा है तो लाओ, और ना रहण दो। जी तो करे है मेरा किल्ला की बोली लगा ल्यूं, पर थोड़ा सा डर सा भी लग है। आप इतना ना सोचो, जो आपका मन में है ना वो करो। ठीक सै। पिलसण बनती तो ना लागती। के करां ताई, बनेगी तो बन जाएगी, ना के जी सुक्का सा पड़ी रहेगी। अरे जी तो सुक्का ही सै, जब बन जा तो इन बालकां के थोड़ा सहारा लाग जा। यो छोरा दिन रात खेत में पड़्या रहे सै। अर जब पैसे धेले की जरूरत पड़े, जब यो दुखी हो जाए है, शर्माम तक कहता भी कोन्या हमने तो। फिर जनक कहवै था रे उसते, वो उसका दोस्त सै, उसते बात करण की। बेरा भी तो कोन्या उसते, यो मिल ल्या ना मिल ल्या, बात करी ना करी, किमे बताई भी तो कोन्या उन्ने। सरकारी काम सै, बणदा सा बणेगा। आज वो कागज कोनी, आज वो फोटो कोनी, आज वो आधार कार्ड कोनी, कित्ते जाके देख ले। अरे कागज तो पूरे सैं, अर म्हारे नहीं, सब के पूरे हों सैं, पर जगह जगह रिश्वतखोर बैठे सैं। अर रह्या के यो गाम का सरपंच कत्ती खूंटा ठोक सै, होणे ना देता काम गाम के तो। ये तो सदा का हरामी सै। न्यू कहा करे स्याणे माणस, अक सरपंच के सिर पे सारा गाम का मोड़ होया करे, अर सब किमे काम बढ़िया करे तो वो आगे बणावे, आगे बणावे। कई गामां में सरपंच ने बैठे ने बणावे सै, अच्छे काम करे जिब्बे बणांदे होंगे। अर यो तो लोगां के सिर में खड्डे करे सै। बैठ्या वो बण्या करे जो सारे गाम ने एक नजर ते देखे। यो तो इतना हरामखोर सै के एक हांडी में दो पेट कर दे। हाँ, कईयां की नीति इसी हो सै, लूट मचाण खातर सरपंची का न्यू बात भरे। भाई, जो ये दारू प्यावे हैं ना, जो ऐब कर कर बणे सैं, बाहर दुनिया नै ल्यावेंगे लूट के, आड़ै गाम में दारू प्यावेंगे, फेर वे सरपंच बण ज्या, फेर वे गाम नै लूटणा शुरू कर दें। तो इब अपणा कह तै तो वो दारू प्याणी बंद करैं न, अर अपणा कह तै वो सरपंची तै हटैं न। इब रोला तो पिलसण का सै, बणेगी तो ठीक सै, अर ना बणेगी तो वा अगली योजना बण जाएगी, और के करां? चल देखांगे, करांगे जनक तै बात, उन्नै बात करी कि ना करी सचिव तै। ले, गोबर आला काम भी निमट गया। एक हेल बच रही सै, उसके गोसे ताप दूंगी। तू जनक की बहू है ना? हाँ सरपंच साहब, बोलो। तू उस दिन मेरे ताईं गाल में सिखावै थी, तू ही देख ले, तू के कर रही है इब? के कर दिया मन्नै? देख ले भाई संदीप, इसनै तो क्यां का बेरा ए कोनी। भाभी, जड़ै तू गोबर गेर कै आई है, जड़ै थम कुरड़ी बणा रहे हो, या जमीन थारी ना है। हाँ, तो हमने कौन सा कब्जा कर लिया इस जगह पे? दुनिया गोबर गेरे है और हमने गेर दिया, तो कौन सी न्यारी बात होगी? तो हर सरपंच 2 रुपये बणाण की सोचै है, मन्नै सोच लिया तो कौन सा पहाड़ टूट गया? हाँ, तो हमने या जगह परमानेंट ना घेर राखी। हर साल या गोबर की खाद खेत में गिरवा द्यां हां, फेर या जगह खाली की खाली। बात सुण ले जनक की बहू, आज पाछै आड़ै गोबर ना गेर दिए, ना तन्नै बेरा सै के एक जेसीबी परमानेंट रहवै इस गाम में, अर उसका पंजा कदे भी चाल सकै है। ठीक सै, कोनी गेरूं, पर मेरी बात भी कान खोल के सुण लिए। आज पाछै तन्नै भी सरकार का 1 रुपया कोनी खाण दूं, कदे किसे चक्कर में हो रहा हो। तेवर देखे इस जनक की बहू के, जमा श्रीदेवी हो रही है। टोरा तो देख, जणू कलेक्टरनी हो किते की। सरपंच साहब, या थोड़ी तेज सै, पढ़ी लिखी है ना। अरे, जै या पढ़ी हुई सै ना, तो हम भी कढ़े हुए हैं। फेर भी सरपंच साहब, इस तै तो बच के ही रहणा पड़ेगा। अरे, काल की टींगरी के बिगाड़ लेगी अपणा? सरपंच साहब, नागण का के छोटा अर के बड़ा, जहर तो बराबर का ही हो है। अरे, इसी ही नागण मन्नै बहुत बोतलां में बंद करी है, अर जै घणी फड़फड़ाओगी ना, तो इसका इलाज भी बांध देंगे। देख लियो सरपंच साहब। माँ री, माँ। ए हाँ, हाँ, क्या हो गया? माँ, वो सरपंच मेरे कुरड़ी पे गोबर गेरण तै नाट गया आज। क्यों? खुद तो जोहड़ की जमीन में प्लाट काढ रह्या सै अर हमनै गोबर भी ना गेरण दे। मन्नै कही भी, ना तो हम इस जगह नै अपणा बताते अर ना इस पर कब्जा करते, अर खाली करण की कहोगे जब कर देंगे, फिर भी। बेटी, चंदना माणस सै वो, नीच हरकत करया बिना रहे कोनी। ठीक सै, तू आज पाछै उड़ै गोबर गेरने ना जाइए, हम और किते जगह देख लेंगे। ठीक सै माँ। माँ, एक बात बता, सच्ची में ये जोहड़ की जमीन पर कब्जा कर रहा है के? और के मैं झूठ बोलूँ हूँ? 200-250 गज जगह घेर राखी सै, अपणे ठाठ तै भैंस बांधै है और ओड़ै नलका लगवा लिया, और न्यू रहेगा ना तो थोड़े दिन में छाया और बणा लेगा। चिंता ना करे माँ, इसका इलाज तो मैं बांधूंगी। बेटी, यो गाम राम सै, अर गाम की बहू बेटी किसे तै सीधा मुंह न्यू पंगा ना लिया करे। गंदा आदमी गंदा ही हो सै। माँ, तू देखती जा इब किस तरह इसकी पोल पट्टी सारी दुनिया के आगे खुलेगी। बेटी, मैं तो न्यू कहूँ सूं, यो काम करण तै पहला एक बार जनक तै अर तेरे सुसरे तै और बात कर ली। माँ, चिंता ना करो थम, उन तै बाहर जाके मैं किम्मे ना करूँ। न्यू तो मन्नै विश्वास है तेरे पे, पर फेर भी बेटी, सारयां की सलाह बिना किम्मे काम ना करिए लाडो। बस माँ, इब तू देखिए किस तरह इसकी असलियत सबकै आगै आओगी। ठीक सै बेटी। गाम का सरपंच हो गया, इसका मतलब यो थोड़ी है गाम का राजा हो गया यो। बात तो तू सही कहवै है। सरपंच अपणा अपणा सोचा ही राजा है तो। यो तो सरपंच बणे पीछे सारा गाम नै मोल लेण नै हो रहा है। जो जी म्ह आवै वो करै है, गाम की भलाई खातर किम्मे काम नहीं करता। अपणी अपणी सोच हो बेटी। ठीक सै, गुस्सा थूक दे, कर ले काम नै। हाँ, ले चा की घूंट बणा दूँ के थारे खातर? हाँ, बणा ले, फेर चटणी रगड़ांगे, लहसुन छोल ल्यूं। सरपंच साहब, जनक बैठे हैं। ले, बूझां के बात है? राम राम सरपंच साहब। राम राम। हाँ भाई जनक, बता के काम आया? वो सरपंच साहब, के दिक्कत आ रही माँ की पिलसण में? कागज भी ठीक सै अर कागजां के हिसाब तै उम्र भी हो रही है माँ की, फिर दिक्कत कड़ै रहगी? अरे म्हारी तरफ तै कोई दिक्कत ना है भाई। म्हारी तरफ तै के दिक्कत सै? मन्नै तो ना बेरा। देख, तेरी माँ की पिलसण बंधैगी तो थामन फायदा सै, थारे घरां ए महीने पैसे आया करेंगे। मन्नै के मिलेगा भाई? काकी की पिलसण बंधण में मन्नै के फायदा? भाई, सरपंच है तू गाम का, अर गाम के काम तन्नै करवाणे चाहिए, उसका कोई फायदा थोड़ी मिलेगा अलग तै। भाई जनक, तू न्यू कर, किमे पैसे दे जा हमनै, एक हफ्ते भीतर ताई की पिलसण बंधी पावैगी। क्यों सरपंच जी, न्यू ही बात सै के? मतलब थम रिश्वत मांगो हो? हाँ भाई जनक, मांगां हां, चाहे इसनै रिश्वत समझ, चाहे कुछ और, पर हमनै चाहिए। सरपंच बणना कोई आसान काम सै के? 15 लाख रुपये खर्च कर राखे हैं इलेक्शन में, वे कित्ते पूरे करांगे हम? तो फिर वे सारे म्हारे म्हां के काढ़ेगा के? अरे तो जकोए लगा भी तो थारे ऊपर राखे सैं मन्नै, गाम पे खर्च करे होंगे, तो गाम धोरै पूरे करूंगा इब, इब के कोई ऊपर तै देण आवैगा? भाई जनक, क्यों बात नै लाम्बी करै है? दे दे 1000-1500 रुपये, तेरा काम बण ज्यागा अर सरपंच साहब भी खुश हो जांगे। ठीक सै, पर काम तो बण ज्यागा नै? अरे काम बण ज्यागा, तू पैसे काढ़, इब तो मैं तेरी भी पिलसण बंधवा द्यूं। ठीक सै भाई, ले फिर गिण ले। ले सरपंच। अरे गिण राखे सैं, मन्नै कौण से ब्याज पे दे राखे थे? जो मिल गए वो सही सैं, फ्री के हैं। ठीक सै, फिर चालूं हूँ मैं। Our new करिए, वो काकी के कागज पहुंचा दिए, तावळा ए काम करवा द्यूंगा। शाम नै पहुंचा द्यूंगा। हाँ, जा। सरपंच साहब, आज तो बण गी बात। अरे देख ले, ना नुकर करे थे, आए ना आखर में खुड्डे खुड। बण गी के वीडियो? हाँ, बण गी। चाल फिर जल्दी ही चाल, कदे कोई देख ना ले। चलो। न्यू चक्कर काट्या थे, तावळे आ जाएंगे। घणा टाइम ला दिया बाळकां नै, आ लेणा चाहिए था। और काम हो गया। मेरा ना कित रह गए, समझ में ना आ रही है। आ ले बेटा। हाँ माँ। ठीक करया बेटा। न्यू बताओ, जो काम गए थे वो हो गया? हाँ बाबू, हो गया, बना ली वीडियो। तू न्यू कर, या वीडियो मेरे कने भेज दे, मैं इब्बे थाने में लेकर जाऊँ इसने। ठीक है। अर मन्नै उसे दिन की आरटीआई लगा राखी उसके ऊपर, उसके सारे पाप कर्म कांड सबके स्यामी आ जाएंगे। बढ़िया करया बेटा यो काम तो तमने। बहुत से लोगां नै सिर्फ अपने आप तै मतलब हो है, गाम तै कोई मतलब नहीं होता। मन्नै खुशी है कि तमने कम तै कम ही गाम के बारे में अच्छा सोच्या। ल्यो, मन्नै भेज दी है वीडियो। ठीक सै, तो मैं इब्बे जाऊँ थाने में। ठीक। ध्यान तै जाइए रे बेटा। बाबू, चाय बना दूं के? हाँ बेटा, बना ले एक एक घूंट। बना ले, हम भी थारी बाट देखां। देख्या परले बगड़ में क्यूकर पीला पंजा चाल्या। जितने भी अपने दुश्मन थे, सबके घेर एक मिनट में ढेर करवा दिए। एक बात तो है सरपंच साहब, आपकी चाल बहुत सै। ले भाई, इसमें कोई शक सै के? अरे बेशक तो मैं सरपंच सूं, पर मेरी पहुंच एमपी एमएलए तै घाट ना सै। पर आजकल बहुत सारे एमपी एमएलए जेल में हैं, फिर तो इब आपका भी नंबर सरपंच साहब। इंस्पेक्टर साहब आप? हाँ मैं। न्यू क्यूकर बिना बेरा दिए आगे? अरे बेरा, बेरा तो थारे कारनामां नै दे रखा ना, मेरा आण का मतलब ना था आड़ै। किसी बात करो साहब, सरपंच साहब बरगा तो माणस ए कोन्या गाम में, ये तो बहुत भले माणस हैं। हाँ भले माणस है, गाम में गली में लाइट लागणी थी, उसकी ग्रांट नै खा गे, गली बणनी थी, वा खा गे, ऊपर तै जोहड़ खोदणा था, उसकी ग्रांट नै हजम कर गया। हाजमा बड़ा तगड़ा, इसका मतलब सरपंच साहब आपका। हाँ साहब, और सुनो, खुद नै जोहड़ की जमीन पर कब्जा कर रखा है और लोगां के घरां पे पीला पंजा चलवा दिया। अरे किसी बात करो थाम, मन्नै इसा कुछ ना करया, थाम किसे नै बहका दिए। मन्नै आरटीआई लगा राखी थी तेरे पे, उसमें यो सब खुलासा होया है। सरपंच साहब, मन्नै कही थी ना, इन तै बच के रहिए, पर तू भी हल्के में ले गया इननै। अर तन्नै मेरी पिलसण बनवाण खातर जो रिश्वत मांगी थी, उसकी भी वीडियो बना के हमने थाने में दे राखी है। बेटे, यो हराम का पैसा घणे दिन नहीं चाल्या करे। तन्नै हराम का खाण की आदत होगी थी। तू अपनी सरपंची के घमंड में चूर हो गया था कती। अर तू तो न्यूए भूल गया था, सरपंच गाम के विकास खातर होया करे, ना कि खुद के विकास खातर। अर के बेरा तेरे जेळ जाए तै एक आधा गाम का सरपंच और सुधर ज्या। किसे नै तो गलत के खिलाफ बोलण की शुरुआत करणी होया ए करे, अर आड़ै वा मन्नै कर दी। चल भाई सरपंच, अर गैल अपने इस चेले नै भी ले ले, चल। शाबाश बेटी, आज तेरी वजह तै ना पूरे गाम नै न्याय मिल गया। मैं तो न्यू कहूँ सैनी, आगले इलेक्शन में सरपंची के पद ताईं अपनी बहू नै ठा द्यां। माँ, जब्बे तो मैं कह्या करूँ इसनै, मेरी बहू नंबर 1 है। चलो अपने घर नै, आ जाओ। एक जेसीबी परमानेंट रहवै इस गाम में, अर उसका पंजा कदे भी चाल सकै है। ठीक सै, कोनी गेरूं, पर मेरी बात भी कान खोल के सुन लिए। आज पाछै तन्नै भी सरकार का 1 रुपया कोनी खाण द्यूं, कदे किसे चक्कर में हो रह्या हो। आज जब मैं गाल में तलाशी लेण जाऊं थी, तो सरपंच गाल में पुराणी ईंट लगाण की बात कर रह्या था। मन्नै तो करड़ा कर दिया आज वो। अरे ओ पागल, क्यूँ फालतू लोगां तै मतलब राख्या करै? के मतलब था तन्नै इन बातां में पड़ण का? मैं तो पहले ही कहूँ थी, यो आदमी घणा फ्रॉड अर भ्रष्ट सै। बेरा ना इसे इसे आदमी सरपंच कुकर बण ज्या हैं। मधु, ए बेटी मधु। हाँ माँ, के कहो थे? हे लाडो, एक मग्गा लासी का प्या दे नै, लासी पीण का जी कर रह्या है मेरा तो। माँ, अपणी लासी तो आज सुथरी ना बण रही। 10 मिनट रुक तू, मैं पड़ोसियां कै तै ले आऊँ, फेर पी लिए। ठीक सै बेटी। ए बेटी, तावळी आइए माड़ी ही। माँ, या आ गई, अरे या आई, बैठूं कोनी उड़ै। ठीक सै बेटी। लो सरपंच साहब, यही है वा गली। हाँ रे। हाँ सरपंच साहब। या गाल बणवाण खातर ईंट मंगवाई थी भट्ठे पर तै, वे आ ली के? सरपंच साहब, ईंट तो जब आवेंगी जब आप मंगवाण की कहोगे। तो न्यू करिए, इस गाल खातर जो ईंट आवै ना, वे सारी नई मत मंगवाइए। तेरा अंदाजा के कहवै है, कितनी ईंट लाग जाएंगी इसमें? सरपंच साहब, 20 एक हजार ईंट तो लाग ही जाएंगी, मान लो। तो न्यू करिए, 10,000 नई ईंट मंगवा लिए, बाकी पुरानी लगा देंगे। अरे, जब दो पीसे अपणे ना ए बचेंगे, तो फिर सरपंची किस काम की करां हां? ठीक कहो सरपंच साहब। ना सरपंच साहब, आपकी या बात गलत सै। जो पैसा सरकार नै गाम के विकास खातर दे राख्या है, उसनै गाम के विकास में लगाओ, उसतै खुद की गोज भरण की ना सोचो। देख बोड़िया, यो मसला तेरा ना सै, यो मसला मर्द माणसां का सै। अर तेरा बोलणा इस मामले में ठीक ना सै। तू अपणे घर का चूल्हा चौका संभाल बस। क्यों सरपंच साहब, क्यों ना बोलूं मैं? यो मसला गाम के विकास का सै, ना कि मर्द अर लुगाइयां का। अर गाम तो सबका है, चाहे उसमें लुगाई हो अर चाहे मर्द हो। अर गाम के विकास में सबकी भागीदारी होणी चाहिए। भाभी, तन्नै के मतलब है, कौण के करै है, के ना? तेरा इस मामले में किमे लेणा ना देणा ना, क्यों खामखा पंगे में पैर फंसावै सै? अच्छा, न्यू तो ये सरपंच सारे ग्रांट खुद खा जाएगा। इसका बस चाले तो ये गाम में एक पैसा ना लगावे, सारे रुपया नै खुद हजम कर जाएगा। देख बोड़िया, तू जाके अपणा काम कर ले, अर हमनै अपणा काम करण दे। सरकार का दिया होड़ा ग्रांट सही जगह पे लगाणा चाहिए अर यो सुनिश्चित करणा हर ग्रामवासी का फर्ज है। ए मेरी बुआ, तू जा इब आड़े तै। अर संदीप भाई, सारी ईंट नई मंगवा लिए, जो भी इस गाल में लागैं, ठीक सै? ठीक सै सरपंच साहब। वैसे इब तो खुश सै? हाँ सरपंच साहब, या बात ठीक सै आपकी। जा इब। ले तो इब फोन करूँ भट्ठे आले धोरै। अरे डट जा, तेरी भी झाल ना डटती। नई ईंट तो बस 10 ए हजार मंगवाणी है, बाकी पुराणी पेलणी है। सरपंच साहब, आप तो एकदम तै ही पलटी मार गए। अरे जो पलट्या नहीं वो किसा सरपंच? अरे वा तो मन्नै इसतै पंडा छुटावण खातर कह्या था। अच्छा। हाँ, जै आपां लोगां हिसाब तै सरपंची करांगे, तो आपां किस नाम के सरपंच भाई? या बात तो सही कहो सरपंच जी। चाल, चालिए भाई, आड़ै खड़े खड़े गर्मी और लागण लागी, घरां चालां अर नींबू पाणी बणवा के पीवांगे। आ जाओ, बैठ। चाल, एसी चला। न्यू करूँ हूँ, घरां मधु धोरै फोन करती हूँ, रोटी लिया होगी। फोन ना ठाया, बेरा ना कड़ै बड़ रही है। चलो कोई ना, काम लाग रही होगी, देखेगी जब कर लेगी। सरपंच साहब, गालां में लाइट भी तो लगवाणी है। अरे किसा आगै जिक्रा भी ना कर दिए इस बात का, ना यो सारा गाम मेरे स्यारा हो जाएगा। के बात है, कोनी लगवाणी के लाइट? अरे लाइटां नै फूकेगा के? गालां में लाग्योड़ी लाइट ना तेरे काम आणी ना मेरे काम आणी, पर जो ग्रांट का पैसा आवैगा लाइटां खातर, वो तेरे भी काम आवैगा अर मेरे भी काम आवैगा। ठीक सै, समझ गया। अरे इस चोंच नै बंद राखिए, खोलिए ना किसे आगै, कदे जिक्रा करते, समझ गया? ना ना, किसे आगै ना करूँ जिक्रा। अर जे कोई तेरे तै न्यू बूझे, अक ग्रांट ग्रुंट के आ रह्या सै अर के ना आ रह्या, तो कह दिए, भाई सरपंच का काम है, सरपंच जाणै इस बारे में। सरपंच, राम राम। ओहो, राम राम काका। और ठीक सो? हाँ, ठीक सां, आप बताओ। एक छोटा सा काम था। हाँ, बता काका, के काम था? ओ सरपंच साहब, तेरी काकी की पेंशन नहीं बणी सै, एक साल हो गया। तो न्यू करिए, सांझ नै ताई के कागज लेके घरां आ जाइए, फिर देखांगे। अच्छा, ठीक सै भाई। हाँ काका, बंध जाएगी काकी की पिलसण, तू चिंता ना करे। ठीक सै भाई, फिर सांझ नै आऊंगा मैं घरां। ठीक सै काका, आ जाइए। अच्छा भाई। सरपंच साहब, हमने आधे गाम की पिलसण बनवा दी, ताई की क्यूकर रहगी? अरे वा इनके लिछड़ां के कारण रही है। वा क्यूकर? हमने आज तक जिसकी पिलसण बंधवाई सै, उसके काम करवाण के पैसे लिए हैं। हाँ, या बात तो सै। अर ये इतने कंजूस सैं, अक पैसा हाथ तै छोड़ना ए ना चाहते। वा कहावत तो सुणी होगी तन्नै, कुछ पाण खातर कुछ खोणा पड़ै है, पर ये पाणा पाणा चाहवैं हैं, खोणा कुछ ना चाहते। हाँ, या बात तो सै। बेफालतू में इनका कुणबा कदे पैसा खर्च करता ना देख्या मन्नै। फेर आपां नै भी सरपंची खातर पहले ए घर फूक राख्या है, पाणी की तरियां पैसा बहा राख्या है। जब जाके या सरपंची मिली सै, जब हमनै ए सरपंची फ्री में ना मिली, तो हम क्यूँ फ्री में लोगां के काम करां भाई? अर वैसे भी हर काम की कोई कीमत होया करै। बात तो आपकी भी सारी सही है सरपंच साहब। अरे माणस तो मैं सही ए सूं, वा अलग बात सै, कोई मानता कोन्या। चाल इब। चलो। ले माँ, ले आई हूँ लासी। हे बेटी, ठीक सै, यो तेरा फोन बाजा था, मन्नै तो ठाणा ना आया। फेर देखूंगी इसनै तो, पहलां तेरे तै लासी घाल के दे दूं। ले, ले जा भीतर, देख लिए। ले माँ, पी ले लासी। नून गेर ली होगी? गेर दिया। ठीक सै, देख ले किसका फोन वो। देखूं। ये तो उनका फोन आया उड़ा है, खेत में जा रहे, बेरा ना के कहंदे होंगे। हेलो। अरे कड़ै बिजी हो रही थी? मैं लासी लेण जा रही थी पड़ोस में। क्यों, अपणे ना बिलोया के दूध? दूध तो बिलो लिया था, फेर लासी अपणी आज बढ़िया ना बणी, ज्यां तै पड़ोस में तै लेण गई थी। ठीक सै, फेर तावली रोटी लेके आ जा खेत में, फेर मन्नै जाणा है कड़ै। ठीक है, आऊँ। ठीक सै। सिरटे भी आ गए, ये जानवर लाग गए खाण। आ! आ! स्याणी, हाँ, आगे। हाँ, आ गया। अपने कागज दिए मन्ने एक बार। सरपंच धोरै जाऊंगा शाम नै, देखूंगा बात बणगी तो। बेरा ना, सारे गाम की पिलसन बणगी, एक मैं ही रह रही हूँगी। मिल्या था इब सरपंच मन्ने बाहर गाल में, सांझ का टाइम दिया सै उसने। ठीक सै, जा आइए एक बार। हाँ, उड़ै तो चल्या जांगा। रोटी बणगी के? हाँ, बण रही सै, ल्याऊं घाल के? हाँ, ल्याओ नै, फिर खा के थोड़ी ही देर नींद ल्यूंगा। ठीक सै, ल्याऊं सूं। ल्या। बेटी, के करे है? माँ, तेरे बेटे का फोन आ गया था, उनके खेत में रोटी लेकर जाऊँ। ठीक सै बेटी, दे आ, उसनै भी भूख लाग रही होगी, बखत का गयोड़ा। मैं भी तेरे बाबू नै रोटी घाल के दे के आऊँ। माँ, बाबू आ गया? ले तो फिर मैं घाल दूँ बाबू की रोटी। ना बेटी, तू जा खेत में, क्यों वार करे सै? रोटी तो मैं आप घाल दूँ तेरे बाबू नै। ठीक सै, मैं जाऊँ। हे भगवान, बहू बेटा कानी तो मौज कर राखी सै। मैं तन्नै कहूँ, राम इसा बेटा अर इसी बहू सब नै देवै। न्याल हो री सूं। आ जाओ जी, रोटी खा ल्यो। आया। तावली आगी, के बात, जमा ए पंजा रेस पै टेक रखा था। और के आपनै भूखा मरण देती? अच्छा, के लाई है फिर खाणे में? घिया का रायता है, दही है, रोटी है। खोल फिर टिप्पन, क्यों लेट करण लाग रही है? हाँ, खोलूँ हूँ। एक बात बताऊँ आपनै? कौन सी? आज जब मैं गाल में तलाशी लेण जाऊँ थी, तो सरपंच गाल में पुराणी ईंट लगाण की बात कर रहा था। मन्नै तो करड़ा कर दिया आज वो। अरे ओ पागल, क्यों फालतू लोगां तै मतलब राख्या करै? के मतलब था तन्नै इन बातां में पड़ण का? क्यों? वा गाल अपणी कोन्या के यो गाम अपणा कोन्या? आदमी नै गलत तै गलत अर सही तै सही कहणा चाहिए। खावैं पीवैं अर हागैं मूतैं तो डांगर भी सैं। ये गाम के बड़े स्याणे काम होया करै। इब लग तो हम ना बोले, तन्नै के जरूरत पड़गी बोलण की? या जरूरत तो सबनै सै, अर गाम का सरपंच गाम के विकास खातर होया करै, ना कि ग्रांट के पीसे खाण खातर। ठीक सै, तू मन्नै इब चैन तै रोटी खा लेण दे। ले। खा लो, खा लो। चलो छाया में बैठ जाओ। आ जा। सरपंच साहब, या सामलात आली जमीन का भी बड़ा मसला है, इस तै क्यूकर निपटोगे? अरे, एक गाड्डी पुलिस की आओगी भर के, अर एक पीला पंजा आओगा, यो मसला आप हल हो जाएगा। एक बात और भी सै। के? सामलात आली जमीन पे कब्जा आपने भी कर रख्या है, उसका के? अरे सरपंच मैं सूं, मैं जो कहूँगा ना, वो ही होवेगा। अर मैं जिस जगह नै सामलात की बताऊँगा, उड़ै बिना सोचे समझे पीला पंजा चालेगा। अर मैं पागल सूं के, जड़ै मन्नै कब्जा कर राख्या, मैं उसका जिक्रा करूँगा? आप तो ना करो, अर ये गाम आले रहे, इन म्ह तै किसे नै कर दिया तो? अरे गाम आल्यां नै मैं इतनी आसानी तै ना बोलण दूँ, तू चिंता ना करे इस बात की। ठीक सै। कृष्ण बेटा, राम राम। राम राम काका, आजा बैठ। हाँ, बैठ गया बेटा। ले बेटा, ये तेरी काकी के कागज ले आया हूँ, पिलसण ताईं। संदीप, ले देख भाई। देख ले बेटा, कोई कमी तो ना सै इनमें? ना ताऊ, कागज तो पूरे हैं, कोई कमी कोन्या। बस तो कृष्ण बेटा, जब कागज पूरे सैं, तो फेर के दिक्कत सै? काका, कागज पूरे हुए तो कुछ ना होता। काम कढवाण खातर माणस नै सौ पापड़ बेलणे पड़्या करें हैं। के मतलब बेटा? मैं समझा कोन्या कुछ। के करणा पड़ेगा और? काका, आजकल कोई भी काम फ्री में ना होता। माणस नै कोई भी काम करवाण खातर गोज में तै पीसे काढणे पड़े हैं। पर बेटा, वा तो तेरी काकी की पिलसण बणवाणी है, कागज पूरे सैं, 61 साल की वा हो ली, फिर के रह गया? ताऊ, सरपंच साहब का कहणा यो है, अक जै ताई की पिलसण बंधवाणी है ना, तो जो ऊपर बैठे हैं, उन्नै तै भी किमे देणा पड़ेगा, जब जाके काम बणेगा। पर या तो बेटा सीधे सीधे रिश्वत मांगो हो तम। तो थमने कौन से फ्री में वोट दिए थे? दारू की बोतल तू ले जाया करता, बीड़ी माचिस तू ले जाया करता, अर खूब ठंडे पिए। जब थम बिना मतलब के फ्री में वोट ना दे सकते, तो मैं क्यों थारा काम फ्री में करूँ? मतलब बिना पीसे लिए तू काम ना करे? ना, कोन्या होवे। इस खातर थोड़ी गोज ढीली करनी पड़ेगी काका। ना भाई, मैं तो ई काम का एक आना ना दूं। ताऊ, क्यों घणा औखा हो रहा है? 1000-2000 रुपया में कुछ ना होंदा। ऊं तो हम इस काम के 5000 रुपया लिया करां, पर कोई ना, तू 1000-2000 दे दिए अर बात ने खत्म कर। जब ताईं तेरे बरगे भ्रष्ट लोग इस सिस्टम का हिस्सा है ना, म्हारा देश न्योए भीतर तै खोखला होगा। अर दारू की बात करे है। अरे म्हारे घर में तो कोई हाथ भी ना लाता। किसने के कही, मन्ने नहीं बेरा। तू बता, तन्ने कद सी मेरे ते दी? देश का मन्ने ठेका ना ले रख्या काका, सरपंच मैं हूँ और बहुत खर्चा लगा के सरपंच बण्या हूँ। यो किते तै तो पूरा करूंगा। सरकार तो ग्रांट देती ना, बता मैं कड़े जाऊं? ठीक सै सरपंच, राम राम। ताऊ के तो छो उठ गया था। अरे उठ्या रहेगा छो, अपना के बिगाड़ेगा? अरे न्यू करे, तड़के गाम में गेड़ा मारांगे, देखांगे किसने कितनी जमीन दबा रखी है। ठीक सै सरपंच साहब। स्याणी, यो पिलसण ना बनवावे। क्यों? क्योंकि पैसे मांगे है। एक बात बताओ, पिलसण तो हर बूढ़े आदमी का हक सै, यो अपने घर ते देगा? अरे सरकार देगी। अच्छा बाबू, इसका मतलब यो है, माँ की पिलसण बनवाण खातर यो रिश्वत मांगे है? हाँ भाई, इसकी बातां तै इसा ए लागे है। मैं तो पहले ही कहूँ थी, यो आदमी घणा फ्रॉड और भ्रष्ट सै। बेरा ना इसे इसे आदमी सरपंच कुकर बण ज्या हैं। बण जा कुकर, गाम बनाणिया। हाँ, लोग दारू पी के वोट देवे हैं, देश की दारू बांटी थी इसने। हाँ, दारू पर लोग न्यू टूट के पड़े हैं, ज्यूकर हाड्डी पे कुत्ता। कोई ना बाबू, मेरा दोस्त है, वो सचिव है, उससे बात करूंगा माँ की पिलसण खातर, वो बनवा देगा। कर ले भाई बात, जब बात बन जा तो। ठीक सै बाबू। एक काम और करियो, इस हरामी सरपंच की सच्चाई और बता के आइयो उनने। ना बेटी ना, कुछ नहीं कहना बेटा। एक बात बताओ, हमने के लेना है इसते? म्हारा काम हो जाओ, यो ससुरा कुएं में पड़ो, झेरे में लिकड़ो। बाबू, नुए तो इन चीजां का सुधार कोनी होंदा। क्यों, कोई गलत के खिलाफ आवाज तो उठाओ कोनी। सही कहो है बहू, कोई ना बोलेगा, इसने तो फिर राह पा जाएगा, तड़का और किसी का भी काम ना बनाओगा। एक बात बताओ, यो सारा गांव सै, जब कोई आवाज ना उठाता, तो हमने दुश्मनाई लेणी मोल जरूरी सै के? बाकी बेटा, तू भी समझदार सै, स्याणा हो रहा है, देख ले जो ठीक लागे। फिर किसे न किसे ने तो बोलना ही पड़ेगा। अगली योजना मोर बन गया तो भट्ठा गोल करे देगा। ठीक सै, थम टेंशन ना लो, मैं आप देख लूंगा के करना है। देख लिए भाई। लो, चा पी लो। ले। के सोचो हो, किमे गहरी चिंता में लागो हो? बैठ। मैं न्यू सोचूं था, ये जो पंचायती किल्ले हैं, आपां ठेका पे ले ल्यां तो? ले लो, अपने तो लवे लागते सैं, बढ़िया काम हो जाएगा। बढ़िया काम तो हो जाएगा, पर यो सरपंच अच्छा माणस तो कोन्या, अर अपने खातर हूँ भी कोन्या। एक दिन तन्ने गाल में टोक दिया, अर एक दिन बाबू भिड़ आया उस गेल्या। तो के बात होगी, सरपंच तो सारे गांव का सै, अर आपां भी इस गांव में रहवां हां, अर नू भी सरपंच खातर तो सारे बराबर होया करें। होणा तो बेरा ना के के चाहिए मधु, पर सै तो कोनी। होणा चाहिए अर सै में बहुत फर्क सै। फिर इब? इब नू सोच के कंफ्यूज हो रहा हूँ, किल्ला की बोली लगाऊं कि ना लगाऊं। अगर आपका दिल गवाही दे रहा है तो लाओ, और ना रहण दो। जी तो करे है मेरा किल्ला की बोली लगा ल्यूं, पर थोड़ा सा डर सा भी लग है। आप इतना ना सोचो, जो आपका मन में है ना वो करो। ठीक सै। पिलसण बनती तो ना लागती। के करां ताई, बनेगी तो बन जाएगी, ना के जी सुक्का सा पड़ी रहेगी। अरे जी तो सुक्का ही सै, जब बन जा तो इन बालकां के थोड़ा सहारा लाग जा। यो छोरा दिन रात खेत में पड़्या रहे सै। अरे, जब पैसे धेले की जरूरत पड़े, जब यो दुखी हो जाए है, शर्माम तक है, तभी कोन्या हमने तो। फिर जनक कब था रे उसते, वो उसका दोस्त, उसते बात करण की? बेरा भी तो कोन्या उसते, यो मिल ल्या, ना मिल ल्या, बात करी, ना करी, किमे बताई भी तो कोन्या उन्ने। सरकारी काम सै, बणदा सा बणागा। आज वो कागज कोनी, आज वो फोटो कोनी, आज वो आधार कार्ड कोनी, कित्ते जाके देख ले। अरे कागज तो पूरे सैं, अर म्हारे नहीं, सब के पूरे हों सैं, पर जगह जगह रिश्वतखोर बैठे सैं। अर रह्या के यो गाम का सरपंच कत्ती खूंटा ठोक सै, होणे ना देता काम गाम के तो। यो तो सदा का हरामी सै। न्यू कहा करे स्याणे माणस, अक सरपंच के सिर पे सारा गाम का मोड़ होया करे, अर सब किमे काम बढ़िया करे, तो वो आगे बणावे, आगे बणावे। कई गामां में सरपंच ने बैठे ने बणावे सै, अच्छे काम करे जिब्बे बणांदे होंगे। अर यो तो लोगां के सिर में खड़े करे सै। बैठ्या वो बण्या करे जो सारे गाम ने एक नजर ते देखे। यो तो इतना हरामखोर सै कि एक हांडी में दो पेट कर दे। हाँ, कईयां की नीति इसी हो सै, लूट मचाण खातर सरपंची का न्यू बात भरे। भाई, जो ये दारू प्यावे हैं ना, जो ऐब कर कर बणे सैं, बाहर दुनिया ने ल्यावेंगे लूट के, आड़े गाम में दारू प्यावेंगे, फिर वे सरपंच बन जा, फिर वे गाम ने लूटना शुरू कर दें। तो यो अपना कहा था तो वो दारू प्याणी बंद करन, अर अपना कहा था वो सरपंची ते हटन। इब रोला तो पिलसण का सै, बनेगी तो ठीक सै, अर ना बनेगी तो वा अगली योजना में बन जाएगी, और के करां? चल देखांगे, करांगे जनक ते बात, उन्ने बात करी कि ना करी सचिव ते। ले, गोबर आला काम भी निमट गया। एक हेल बच री सै, उसके गोसे ताप दूंगी। तू जनक की बहू है ना? हाँ सरपंच साहब, बोलो। तू उस दिन मेरे ताईं गाल में सिखावे थी, तू ही देख ले, तू के कर रही है इब? के कर दिया मन्ने? देख ले भाई संदीप, इसने तो क्यां का बेरा ए कोनी। भाभी, जड़े तू गोबर गेर के आई है, जड़े थम कुरड़ी बना रहे हो, या जमीन थारी ना है। हाँ, तो हमने कौन सा कब्जा कर लिया इस जगह पे? दुनिया गोबर गेरे है और हमने गेर दिया, तो कौन सी न्यारी बात होगी? तो हर सरपंच 2 रुपये बनाने की सोचे है, मन्ने सोच लिया तो कौन सा पहाड़ टूट गया? हाँ, तो हमने या जगह परमानेंट ना घेर राखी, हर साल या गोबर की खाद खेत में गिरवा दे। हाँ, फिर या जगह खाली की खाली। बात सुन ले जनक की बहू, आज पाछा आड़े गोबर ना गेर दिए, ना तने बेरा सै के एक JCB permanent रहे इस गाम में, और उसका पंजा कदे भी चाल सके है। ठीक सै, कोनी गेरूं, पर मेरी बात भी कान खोल के सुन लिए। आज पाछे तन्ने भी सरकार का 1 रुपया कोनी खाण दूं, कदे किसे चक्कर में हो रहा हो। तेवर देखे इस जनक की बहू के, जमा श्रीदेवी हो रही है। टोरा तो देख, जणु कलेक्टरनी हो किते की। सरपंच साहब, या थोड़ी तेज सै, पढ़ी लिखी है ना। अरे, जै या पढ़ी हुई सै ना, तो हम भी कढ़े हुए हैं। फिर भी सरपंच साहब, इसते तो बच के ही रहना पड़ेगा। अरे, काल की टींगरी, के बिगाड़ लेगी अपना? सरपंच साहब, नागण का के छोटा और के बड़ा, जहर तो बराबर का ही हो है। अरे, इसी ही नागण मन्ने बहुत बोतलां में बंद करी है, अर जे घणी फड़फड़ाओगी ना, तो इसका इलाज भी बांध देंगे। देख लियो सरपंच साहब। माँ री, माँ। ए हाँ, हाँ, क्या हो गया? माँ, वो सरपंच मेरे कुरड़ी पे गोबर गेरण तै नाट गया आज। क्यों? खुद तो जोहड़ की जमीन में प्लाट काट रहा सै और हमने गोबर भी ना गेरण दे। मन्ने कही भी ना, तो हम इस जगह ने अपना बताते और ना इस पर कब्जा करते, और खाली करण की कहोगे जब कर देंगे, फिर भी। बेटी, चंदना माणस सै वो, नीच हरकत करया बिना रहे कोनी। ठीक सै, तू आज पाछे उड़े गोबर गेरने ना जाइए, हम और किते जगह देख लेंगे। ठीक सै माँ। माँ, एक बात बता, सच्ची में ये जोहड़ की जमीन पर कब्जा कर रहा है के? और क्या मैं झूठ बोलूँ हूँ? 200-250 गज जगह घेर राखी सै, अपने ठाठ तै भैंस बांधे है और ओड़े ही नलका लगवा लिया, और न्यू रहेगा ना तो थोड़े दिन में छाया और बना लेगा। चिंता ना करे माँ, इसका इलाज तो मैं बांधूंगी। बेटी, यो गाम राम सै, अर गाम की बहू बेटी किसे तै सीधा मुंह न्यू पंगा ना लिया करे, गंदा आदमी गंदा ही हो सै। माँ, तू देखती जा इब किस तरह इसकी पोल पट्टी सारी दुनिया के आगे खुलेगी। बेटी, मैं तो न्यू कहूँ सूं, यो काम करण तै पहला एक बार जनक तै अर तेरे सुसरे तै और बात कर लिए। माँ, चिंता ना करो थम, उन तै बाहर जाके मैं किम्मे ना करूँ। न्यू तो मन्नै विश्वास है तेरे पे, पर फेर भी बेटी, सारे की सलाह बिना किम्मे काम ना करिए लाडो। बस माँ, इब तू देखिए किस तरह इसकी असलियत सबकै आगै आवैगी। ठीक सै बेटी। गाम का सरपंच हो गया, इसका मतलब यो थोड़ी है गाम का राजा हो गया यो। बात तो तू सही कहवै है। फिर अपना अपना सोचा ही राजा है यो तो। यो तो सरपंच बणे पीछे सारा गाम नै मोल लेण नै हो रहा है। जो जी म्ह आवै वो करै है, गाम की भलाई खातर किम्मे काम नहीं करता। अपनी अपनी सोच हो बेटी। ठीक सै, गुस्सा तो दे, कर ले काम नै। हाँ, ले चा की घूंट बना दूँ के थारे खातर? हाँ, बना ले, फिर चटनी रगड़ांगे, लहसुन छोल ल्यूं। सरपंच साहब, जनक बैठे हैं। ले, बूझां के बात है। राम राम सरपंच साहब। राम राम। हाँ भाई जनक, बता के काम आया? ओ सरपंच साहब, के दिक्कत आ रही माँ की पिलसण में? कागज भी ठीक सै अर कागजां के हिसाब तै उम्र भी हो रही है माँ की, फिर दिक्कत कड़ै रहगी? अरे, म्हारी तरफ तै कोई दिक्कत ना है भाई। म्हारी तरफ तै के दिक्कत सै? मन्नै तो ना बेरा। देख, तेरी माँ की पिलसण बंधैगी तो थामनै फायदा सै, थारे घरां ए महीने पैसे आया करेंगे। मन्नै के मिलेगा भाई? काकी की पिलसण बंधण में मन्नै के फायदा? भाई, सरपंच है तू गाम का, अर गाम के काम तन्नै करवाणे चाहिए, उसका कोई फायदा थोड़ी मिलेगा अलग तै। भाई जनक, तू न्यू कर, किमे पैसे दे जा हमनै, एक हफ्ते भीतर ताई की पिलसण बंधी पावैगी। क्यों सरपंच जी, न्यू ही बात सै के? मतलब थम रिश्वत मांगो हो? हाँ भाई जनक, मांगां हां, चाहे इसनै रिश्वत समझ, चाहे कुछ और, पर हमनै चाहिए। सरपंच बणना कोई आसान काम सै के? 15 लाख रुपये खर्च कर राखे हैं इलेक्शन में, वे कित तै पूरे करांगे हम? तो फिर वे सारे म्हारे म्हां के काढ़ेगा के? अरे तो झको ए लगा भी तो थारे ऊपर राखे सैं मन्नै, गाम पे खर्च करे होंगे, तो गाम धोरै ए पूरे करूंगा इब, इब के कोई ऊपर तै देण आवैगा? भाई जनक, क्यों बात नै लाम्बी करै है? दे दे 1000-1500 रुपये, तेरा काम बण ज्यागा अर सरपंच साहब भी खुश हो जाएंगे। ठीक सै, पर काम तो बण ज्यागा नै? अरे काम बण ज्यागा, तू पैसे काढ़, इब तो मैं तेरी भी पिलसण बंधवा द्यूं। ठीक सै भाई, ले फिर गिण ले। ले सरपंच। अरे गिण राखे सैं, मन्नै कौण से ब्याज पे दे राखे थे? जो मिल गए वो सही सैं, फ्री के हैं। ठीक सै, फिर चालूं हूँ मैं। Our new करिए, वो काकी के कागज पहुंचा दिए, तावळा ए काम करवा दूंगा। शाम नै पहुंचा दूंगा। हाँ, जा। सरपंच साहब, आज तो बण गी बात। अरे देख ले, ना नुकर करे थे, आए ना आखर में खुड्डे खुड। बन गई के वीडियो? हाँ, बन गई। चाल फिर जल्दी ही चाल, कदे कोई देख ना ले। चलो। उन्हें चक्कर काटे थे, तावळे आ जाएंगे। घणा टाइम ला दिया बालकां नै, आ लेणा चाहिए था। और काम हो गया। मेरा ना कित रह गए, समझ में ना आ रही। हैं? आ गए बेटा। हाँ माँ। ठीक करया बेटा। न्यू बताओ, जो काम गए थे वो हो गया? हाँ बाबू, हो गया, बना ली वीडियो। तू न्यू कर, या वीडियो मेरे कने भेज दे, मैं इब्बे थाने में लेकर जाऊँ इसने। ठीक है। अर मन्नै उसे दिन की आरटीआई लगा राखी उसके ऊपर, उसके सारे पाप कर्म कांड सबके सामी आ जाएंगे। बढ़िया करया बेटा यो काम तो तमने। बहुत से लोगां नै सिर्फ अपने आप तै मतलब हो है, गाम तै कोई मतलब नहीं होता। मन्नै खुशी है कि तमने कम तै कम गाम के बारे में अच्छा सोच्या। ल्यो, मन्नै भेज दी है वीडियो। ठीक सै, तो मैं इब्बे जाऊँ थाने में। ठीक। ध्यान तै जाइए रे बेटा। बाबू, चाय बना दूं के? हाँ बेटा, बना ले एक एक घूंट। बना ले, हम भी थारी बाट देखां। देख्या परले बगड़ में क्यूकर पीला पंजा चाल्या। जितने भी अपने दुश्मन थे, सबके घेर एक मिनट में ढेर करवा दिए। एक बात तो है सरपंच साहब, आपकी चाल बहुत सै। ले भाई, इसमें कोई शक सै के? अरे बेशक तो मैं सरपंच सूं, पर मेरी पहुंच एमपी एमएलए तक हाइट ना है। पर आजकल बहुत सारे एमपी एमएलए जेल में हैं, फिर तो इब आपका भी नंबर है सरपंच साहब। इंस्पेक्टर साहब आप? हाँ मैं। न्यू क्यूकर बिना बेरा दिए आगे? अरे बेरा, बेरा तो थारे कारनामा ने दे रखा ना, मेरा आण का मतलब ना था अड़ै। किसी बात करो साहब, सरपंच साहब बरगा तो माणस ए कोन्या गाम में, ये तो बहुत भले माणस हैं। हाँ भले माणस है, गाम में गली में लाइट लागणी थी, उसकी ग्रांट ने खा गए, गली बणनी थी, वा खा गए, ऊपर ते जोहड़ खोदणा था, उसकी ग्रांट ने हजम कर गया। हाजमा बड़ा तगड़ा, इसका मतलब सरपंच साहब आपका। हाँ साहब, और सुनो, खुद ने जोहड़ की जमीन पे कब्जा कर रखा है और लोगां के घरां पे पीला पंजा चलवा दिया। अरे किसी बात करो थाम, मन्ने इसा कुछ ना करया, थाम किसे ने बहका दिए। मन्ने आरटीआई लगा राखी थी तेरे पे, उसमें यो सब खुलासा होया है। सरपंच साहब ने मन्ने कही थी ना, इन तै बच के रहिए, पर तू भी हल्के में ले गया इनने। अर तन्ने मेरी पिलसण बनवाण खातर जो रिश्वत मांगी थी, उसकी भी वीडियो बना के हमने थाने में दे रखी है। बेटे, यो हराम का पैसा घणे दिन नहीं चाल्या करे। तन्ने हराम का खाण की आदत होगी थी। तू अपनी सरपंची के घमंड में चूर हो गया था कती। अर तू तो न्यू ए भूल गया था, सरपंच गाम के विकास खातर होया करे, ना कि खुद के विकास खातर। अर के बेरा तेरे जेल जाए तै एक आधा गाम का सरपंच और सुधर ज्या। किसे ने तो गलत के खिलाफ बोलण की शुरुआत करणी होया करे, अर अड़ै वा मन्ने कर दी। चल भाई सरपंच, और गैल अपने इस चेले ने भी ले ले, चल। शाबाश बेटी, आज तेरी वजह तै ना पूरे गाम ने न्याय मिल गया। मैं तो न्यू कहूँ स्याणी, आगले इलेक्शन में सरपंची के पद ताईं अपनी बहू ने ठा द्यां। माँ, जब तो मैं कह्या करूँ इसने, मेरी बहू नंबर 1 है। चलो अपने घर ने। आ जाओ।